झोला छाप डॉक्टर, जो कि भाजपा पार्षद भी है, जिस पर एक 7 वर्षीय मासूम के स्वास्थ्य के साथ खिलवाड़ किए जाने का आरोप है। मामला छत्तीसगढ़ के तिल्दा नेवरा थाना क्षेत्र का है, जहां तिल्दा नेवरा नगर से सटे ग्राम तुलसी निवासी मासूम दीपेश बंजारे का है। घर के समीप गली में खेलते हुए हाथ चोटिल हो गया था। उसे नगर के झोला छाप डॉक्टर खुमान वर्मा को उसके क्लिनिक में जाकर दिखाया गया। कथित डॉक्टर ने मासूम के हाथ पर आधा प्लास्टर कर पट्टी से बांधकर 1700 रुपए की राशि लेकर घर भेज दिया। तत्पश्चात मासूम 2 दिन से दर्द से कराहता रहा। फिर उसे तिल्दा नेवरा नगर के मिशन हॉस्पिटल के डॉक्टरों को दिखाया गया। प्लास्टर खोलने पर देखा गया कि हाथ का मांस गल चुका था, बड़े बड़े फफोले पड़ चुके थे। आर्थिक तंगी से जूझते परिजन मासूम को एम्स रायपुर में दिखाया। वहां पर डॉक्टरों ने हाथ की अपंगता हो जाने की जानकारी दिया। इन सब की जानकारी उस झोला छाप डॉक्टर को दिया गया, जो पूर्व में इलाज किया था। उन्होंने मासूम का स्वयं के खर्च से इलाज कराने का आश्वस्त किया है, लेकिन कुछ दिन पश्चात वह मुकर गया, जिसकी शिकायत पुलिस अधीक्षक रायपुर से किया गया, जिसके चलते कथित झोला छाप डॉक्टर व भाजपा नेता पर तिल्दा नेवरा थाना में आपराधिक प्रकरण दर्ज कर जांच की जा रही है। डॉक्टर खुमान वर्मा जो झोला छाप डॉक्टर हरे, वो ह मोर बच्चा के भविष्य ला खराब कर चुके हे। एक हाथ अपंग हो गए ओकर। और जो कि मैं सरकार और कानून से यही रिक्वेस्ट करत हूँ कि आगे चल के काकरो बच्चा या लइका बुजुर्ग के कुछु मत होवय। अउ जो कि वो हमन हा भाजपा के बहुत बड़ नेता एन बोल के हमन ला धमकी चमकी लगाथे। यही मोर सरकार से रिक्वेस्ट है। अउ जीवन यापन होना चाहिए, ओकर क्लिनिक बंद होना चाहिए, यही बस मोर रिक्वेस्ट है। मोर बेटा दीपेश बंजारे खेलत खेलत गिर गे। ओकर बाद गिरे के बाद खुमान वर्मा डॉक्टर के पास ले गे हंव। ओकर बाद खुमान वर्मा बोलथे, "तोर लइका के तो हड्डी बाहर आ गे हे।" त प्लास्टर बांध दिस चिपका के, ओकर पट्टी के ऊपर में पट्टी ला पूरा टाइट बांध दिस रस्सी कस एकदम। ओकर बाद घर जाओ कहिके बोल दिस। ओकर बाद फिर आए हंव, तब दरद म रोवत लइका ह कहिके, ओकर सेती फिर ये कर दिस, भगार दिस, "जा घर म रख, दरद म रोवत हे," अइसे कहिके। तब फिर गे हंव, तब सीधा मिशन म गे हंव। मिशन म जाए के बाद पता चलिस, तोर लइका के मांस ह गल गे हे, फोड़ा पड़ गे हे पूरा। झोला छाप डॉक्टर जग काबर ले गेस, अइसे कहिके बोलत हिस मिशन के डॉक्टर ह। तब मैं 2 दिन रखे रहेन मिशन में, ओकर बाद घर में लाए हन। गरीब आदमी कहाँ कहाँ लेगबो, अइसे कि घरे में रखे रहेन, 2 दिन टांग के रख बोलिस त। ओकर बाद फिर एम्स गे हन, एम्स में बोलिस, "तोर लइका के हाथ खतम हो गे, कभू ठीक नहीं होवय, मैं डिग्री फेंक दूंगा, कभू ठीक नहीं होवय," अइसे बोल दिस डॉक्टर ह। झोला छाप डॉक्टर के पास क्यों लेगा के, और डॉक्टर के पास फिर आएन एम्स से, त जा काऊ खा लेबे, मोर भाजपा के सरकार आए हे, अइसे बोल दिस। तिल्दा नेवरा से अजय नेताम की रिपोर्ट।